ये देखो संगवारी हो, गांव हमन पहुंच गए। गाड़ी चलत संगवारी हो। ये देखो सास मन हा, नवा बहू के सास मन हा अभी लग गए हैं काम में। चली मैं अपने देवर की बारात, बारात लेके लो चली मैं। संगवारी हो, खाना चलत हवे अभी रात कन के। जय जोहार संगवारी हो, मैं आरजे रिचा आप मन के स्वागत करत हूँ मोर यूट्यूब चैनल आरजे रिचा दीदी सीजी व्लॉग में। संगवारी हो, मैं अभी आए हूँ पेपर देवा के, अभी 2:30 बजे हवे और पैकिंग हो गए हवे हमर मन के, जाना हवे शादी में। अब बहुत ज़्यादा ही एक्साइटमेंट बढ़त जात हे, मतलब उत्सुकता बढ़त जात हवे। सब झन पहुँच गए हवे, मैं और पापा अभी निकलबो और भैया निकलही, तो फिर बने रहो व्लॉग में। और फिर सीधा मिलथन गाँव में, तब ज़्यादा मज़ा आही सब साथ मिले के बाद में। और पेपर देवा गे, अउ पेपर मोर आखिरी रहिस हवे, तो अभी थोड़ा सा फ्री होके अब शादी ला मना सकथों। तो फिर चलथन संगवारी हो। अरे वो बैग वैग डाल डरे हन, अउ जात रहे, लेकिन विद्युत अवरोध आ गे। विद्युत अवरोध से मतलब हे, ए मेर भैया मन थोड़ा सा काम करत हे, तेकर सेती अभी गाड़ी नहीं निकले, थोड़ा देर बाद जाबो हमन। हाँ, अभी हो गए हे, और अब हमन, पापा चले गए हैं, निकल गए हे। संगवारी हो, सफर के शुरुआत हो चुके हावे और अब जात हन हमन गाँव, पीछे बैग मन भी रखा गे हावे। तो चलो मिलथन गाँव में फिर। ये देखो संगवारी हो, गाँव हमन पहुँच गए। गाँव पहुँचे के खुशी अलगे रहिथे ना भैया, हैं? भैया अपन घर पहुँच गए हो। तो देखो तैयारी चलत संगवारी हो। देखो, हाँ, तो संगवारी हो पहुँच गए अपन घर, अपन मइके। चलो अंदर लेके चलता हूँ। बैग लेके जात हे। हाँ रे, आ दे, क्रिकेट खेलत मोर लइका, मोर भतीजा हा। कौन से नाना, किसके नाना? ये देखो, सास मन हा, नवा बहू के सास मन हा अभी लग गए हैं काम में। तो देखो चाची मन, मंझली चाची और बड़े चाची, नहीं, सबसे बड़े चाची कहाँ गए? वो भी है, सबसे बड़े चाची। और ताई, हाँ, ये बहू आवत है, एकदम स्वागत में लगे हैं। और रुको, मैं जेल कर लेता हूँ संगवारी हो। और ये देखो चाची, ये सबसे बड़े चाची है, ओकर बाद ये वाली चाची है, ये वाली चाची हरे संगवारी हो, और ओकर बाद ये सबसे छोटे चाची, ये सबसे छोटे चाची है मोर, और ये महतारी है, जेला आप मन जानत हो। और ये सब झन के बहू हरे, ये हा, है ना भाभी? तो ये हरे हमर भाभी। अरे हो, आते माता रानी ला प्रणाम करबो। ये हमर घर के मंदिर है और संगवारी हो, ये देवता हरे। ए दोनों झन बरतिया मन ला। ए बेबी, ये देखो पापरत हो। खुश रहो, आनंद रहो। ये देखो दोनों लइका के बेबी सिटिंग तोर जिम्मेदारी है का? अरे, बुआ के पास आ गया। अरे छोटी मम्मा आ गई। ये देखो मोर छोटू छा बेटा, दोनों बेटा छे मिलेन, है ना? सीधा मस्त दिखत हो। काजू, नन्नू, नन्नू झांक के देखत पता है। काजू कहाँ उठने के लिए कर रहा है? छोटी मम्मा आएगा, छोटी मम्मा आएगा बेटा, छोटी मम्मा आएगा क्या? अरे मोबाइल चाहिए शौनक को? हाँ, ये देखो, ये भी मोबाइल देख रहा है, आप भी मोबाइल देख रहे हो। तो संगवारी हो पहुंच गए, चलो सबसे मिल लेते ना, ओकर बाद आप मन से भी मिलबो। नन्नू अभी सो के उठे तो एला ऊपर में लेके आ गया हूँ, ताकि एला स्वेटर पहना लूँ। ओ, खाने के लिए तो संगवारी हो नाश्ता बन गए हे मिक्सचर, एती बर हावे बालूशाही, देख सकथो ये सब ना। और ऊपर में कोन कोन हे देखथन। यहाँ है, देख रे, बिहाव होई तैसे लागथे हा। ए तोरे बिहाव होत का रे? हैं? झन रो भाई, झन रो रे। आही ते रो, आही त रोवे। देखी त अब्बड़ गारी दी। खुश रहो विधि रानी। ए लो पकड़ो इसको। अभी उठा है और इसको स्वेटर पहनाना है। देख तो बैग को ऊपर लाया है वो। कैसे बैग? वो पापा अपने बैग में रखी है शायद। ये आ रहे हैं, ये वाले में नहीं है, वो वाले में है। खुशी रह, तै एक बहू है ना वो एक घर के। हाँ, देखो, इसी ह बनही जेठानी। एकर प्रमोशन होवत हे 1.5 साल, 2 साल बाद, 2 साल बाद, 2 साल हो गए ना शादी ना, 2 साल, 2 साल बाद एकर प्रमोशन होवत हे संगवारी हो। अब एकर देरानी आही, कैसे? देरानी के वेलकम कर रहे हैं। चल, हक की, हक की, हक की। अउ तो बाकी ननद मन कहाँ? आजा, आजा, एक मोर एक झन ननद नहीं आए हे, एक झन ननद। कौन सा वाली नहीं है? वैशाली नहीं है? वैशाली कल। वैशाली कल आएगी सुबह। तो वो बिलासपुर में है? अभी क्लास है। अरे? क्लास है उसका। और तो मेरा तो सुबह रहता है। अच्छा। शाम में रहता है। इसीलिए क्लास मिस नहीं की। हाँ, काजू, मैं? नहीं, थोड़ा देर हो गया, ऊपर में गई थी वो नन्नू को स्वेटर पहनाने। क्या हो गया, क्या हो गया, का हुआ? संगवारी हो, मिला हमर जीजा जी से। हमर जीजा जी ह एती लइका चिल्लाए कहात हे, ओती वहाँ भी चोट्टा सा चिल्लावत हे। क्या कर रहा है भैया? कितनी का चला है? आती, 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 क्या है उधर? नाना लोग है क्या? हो, नाना मन सब तैयारी करत। हाँ, कल बिहनिया ले चालू हो जाही संगवारी हो हमर घर के बिहाव। भाई, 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 भाई। हाँ। ए, काजू। अरे, नन्नू तो एकदम से देख रहा है। हाँ। हाँ, मित्र। ऊंची, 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 ऊंची। हेलो कर दे, हेलो। हेलो कर दे बेटा, हेलो कर दे। हेलो कर दे, हेलो। हेलो, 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 hello. काजू। चाची। हाँ, दोनों देरानी जेठानी, तब हमर चाची मन ला थोड़ा फुर्सत मिली। कैसे चाची? तब ज्यादा जन बहू हो जाही। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। हाँ। हाँ। देख भैया, बेटी मन तो कुछ नहीं करा ना भाई, पहली बता दो। अगर है कति बर हो? ऐसे का बिहाव होवत हे? ए, बराबर। अउ एक झन बुआ कहाँ गए वो? आई, चलो बुआ मन से, हमर फूफू मन से। कहाँ हस वो बुआ? पाँव परत हँव वो। कहाँ गे रहे हो? मैं आए हँव त नहीं रहेस। ऐसे अभी मटर छीलत हस। ऐसे का? ऐसे का? हमू अपन भाई के शादी में आए हन वो। अब हमर अउ बहिनी मन नहीं दिखत हे। मैं पहली आए हँव, मतलब, ये मैं पहली आए हँव। यहाँ बिना दीदी मोला नहीं देखा। यहाँ सच्ची बिना दीदी मोला नहीं देखा। टाइम क्या है? हाँ। ऐसे का असिस्टेंट पहले पहुंच गया, दूसरा या नंबर पे मैं, है ना? आ गया नन्नू। नाती पंथी वाले मन हो, बहुत बड़े परिवार हे संगवारी हो। पापा असली मजा लेवत हे बे, एकदम दू दू झन लइका खिलावत हे। नन्नू, कहाँ घूमू जाएगा? भाई कहाँ है बेटा, भाई? देख रहा। भाई? यही है। हाँ, ऊपर में ना। गाँव में सर मोजा के कर मोजा। नहीं, कांडे हमर घर में कोनो नहीं खाए। ये दीदी भी आ गए। के बजे आए दीदी? 6 बजे। अरे हाँ, 6 बजे। मैं ना तिल्ला चले गे रहे हूँ। यहाँ मैं आ गे रहे हूँ, मोला ना एकदम ना ये पेपर दे के बाद में ना खाना ना खाए के मन नहीं लागिस हे, मतलब भूख टाइप के नहीं लागत रहिस। मैं बोला भैया जात हे तिल्ला गुपचुप खाए ले। ए तुमन कैसे काकर संग खेलत हे? किट्टू, तू क्या खेल रहे है? अच्छा, हाइड एंड सीक खेल रहे, हमन तो रेस टिप खेलेन। छोटन, खुशी रहा। कितना बड़ा हो गया रे। पीछे वाला। डांस कर लेना उसे। मेरे सिखा देना। चली मैं अपनी देवर की बारात। बारात लेके लो चली मैं, ना बैंड बाजा ना ही बराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं। मोर हाथ से मोबाइल फिसल गे रिहिस। के लो चली मैं। देवर दूल्हा बना, सर पे सेहरा सजा, भाभी बनकर आज बलैया लेती हूँ। खुशियाँ खिले, पल पल खुशियाँ मिले, ये मज दुआएं देती है। कुछ दिन बाद मोरो देवर के शादी है। अब मैं पक्का ये गाना में डांस करूँ। लेकिन ये गाना में डांस करे बर नहीं मिला। सुन ना, मैं करूँ, मैं करूँ, मैं करके आऊँ अपन देवर के शादी में। ये मेरा पर्सनल एक्सपीरियंस है कि हमको करने को नहीं मिलता डांस। अरे मैं बतावत हूँ ना, मैं करके दिखाऊँ तुमन ला ब्लॉग। संगवारी हो, एती लगत हवे मेहंदी अउ संगे संग संगीत चलत सबके। तो संगवारी हो, ये मेहंदी ला मैं खुद बनाए हूँ अउ अभी बनाए कोशिश करत हूँ। दूल्हा के चेहरा मत दिखा, सिर्फ मेहंदी दिखा, काबर कि एकर चेहरा कल रिवील होही, आज नहीं कर सकन। तो ये दूल्हा की मेहंदी लगत हे बे, अउ एती मोर मेहंदी, ये मैं खुद लगावत हूँ। संगवारी हो, मोर मेहंदी लग गे हावे, ये देख सकते हो। नहीं लगी है भाई। अउ हमर चाची मन के में अभी नहीं लगे, चाची मन के एकर सेती नहीं लगे कि अभी खाना वाना खाए के बाद चाची मन के में लगही। और बहुत स्पेशल वाला दुल्हन के बहन, मैं खुद लगाए हूँ संगवारी हो, अलवा जलवा अपन। ये देखो हमर दीदी हा कैसे मेहंदी लगवावत हे, एकदम ठसन से भैया, ठसन से, ठसन में कोई कमी नहीं है। और ये बहू रानी की मेहंदी। मैं सबसे पहले। हाँ, डेढ़ सास मेहंदी दिखाओ, डेढ़ सास वाली मेहंदी। अउ जतना भी बहू हे बा, तेन मन ए मेर खड़े हे बा, अभी एकर मन के बाद। अरे, हमर आरवी बेटी भी मेहंदी लगा हे। वाह, तोर तो बहुत सुंदर हे। अउ एकर एकदम स्पेशल मेहंदी, आर्टिस्ट मेहंदी। अभी ये लइका के मारे मेहंदी नहीं लगवाए न वो? हाँ, ये हला काम नहीं है, का लइका खेलत हे बा। हाँ बेटा, हाँ, हाँ, मम्मी का ले ली। आरवी कुछ बोलना चाहती है चैनल में, बोल। हाँ, दिखा तोर साटी ल दिखा बेटी, कैसना बजा के दिखा ना रे। वहाँ दे हमर आरवी के साटी बाजत गा। चलो खाना खाबो। तो एती सब झन खाना खाए ले बैठे संगवारी हो, जम्मो झन मन खाना खात हे। अरे तोर मम्मी ल परोसन दे रे। शादी में आया है, फिर बता रहे। छोड़ो तुरंत, बता, शादी में आया है? तो छोड़ा था? हाँ, तो खड़े हो संगवारी हो, खाना चलत हवे अभी रात कन के। ठीक है नहीं? हाँ, तो देखो, सब झन मेहंदी में अभी बिजी हवे। वहाँ चाची मन एती कोंटा म खुसर के मेहंदी लगावत भाई। रात के 11, 11:30, 12 बजत, एती मैं लगावत हूँ मेहंदी, ओती सास बहू के मेहंदी, एती चाची और विधि, और पता नहीं चाची ला नेहा लगावत हे शायद। सब कोई ना कोई ला मेहंदी, ओती बुआ मन के भी मेहंदी लगत हे। और मैं सोचत हूँ ये ब्लॉग ला बस इही में सिरवात हूँ, बहुत ज्यादा हो जाही। तो संगवारी हो, ये ब्लॉग ला इही में सिरवात हन, चलत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ अच्छा अच्छा वीडियो।